तो भाई नोनी आखिरकार को भेजी दियो। बाई भी ऐसी मग मारी कुटी कुटी को हनुमान जी पानी चढ़ावना भेजा। अब आएगा छोटू ना। हाँ सुनिए। होली माता तू कठी भूली जावा। आए आए। पडलंय बांदिरा तर गेला जाय मजा नाही करी। महाराज भाई जेका भी चाहिए आई जा करो। और सॉरी यार 2 दिन तक ब्लॉग नहीं डाले तो अभी एक वीडियो बड़ा बड़ा का लेना या कच्ची की पोटलाई बांधी रहा है। हाँ लगे कच्ची की पोटलाई छोड़ो एक सीधी बात कच्ची की कच्ची ए आओ पीऊंगा दे कसी लाडी चे रे वो कल आड़ा हम कच्ची पोटलाई पी रहे तो कई शर्म आवत थोड़ी बहुत तो हम पी ले वान तुमनन पेरू बे अपन आधा आधा गिलास बाटी लेंगा। आधा आधा गिलास बाटी लेंगे। हम आधा आधा तो भी अब तो पेड़ लगी देख लगेगा आधो गिलास बाटी लेंगे। तो काय बीर उठा जावे जिसके अमृत होय अमृत के भाई निमाड़ वाला डोकरा नकले 20 रुपए में काई चाहिए। हां 10-10 की बाटी लेंगा। हां चलो अब वीडियो बना वीडियो बनैली और अपलोड भी कर दी। और गिलास भरी भरी ने चाय पियो हूँ तो पोरिया की रड़न काले पोरियो अने रड़ता रड़ता एकदम सी हंसना लगी यार वो पोरियो है नी भाई। बाकी बहुत प्यार दिया यार इंस्टाग्राम पर एक आप मतलब मारो मतलब अब इच्छा नहीं करती यार ये ब्लॉग बनाने की बाकी फिर भी मैं बनाऊँ और आप नहीं बनाऊंगा सतत बनाऊंगा। एक दिन भी अब छुट्टी मारूँ भले 2 मिनट को डालूंगा बाकी बढ़ाऊंगा। कसो भी मूड रहे हो कहीं भी रहे हो वो तुमको बताऊंगा। बाकी तुमको देखनो छे यार व्यूज डाउन पड़ेगा नहीं तुम्हारी इच्छा हटी रही जिसके ब्लॉग न से बनाऊंगा की मतलब पहले 7-7 हजार व्यूज होता था ना अब 2-2 हजार ही रहा तो इच्छा हटी गई जा रहा हूँ चाहूँ कि नहीं अब हमारे साथ दो तुम तो देखा करो यार ब्लॉग। और अब मेन चैनल पर भी एक्टिव होऊंगा कसो भी मेन चैनल पर भी एक्टिव होऊंगा और सब दूर अब फेसबुक इंस्टाग्राम सब दूर मजा ही जाएगा अब तुमको ना। अच्छा अच्छा रेडी हुई गोच। और कल परसों शायद होली छे कल परसों का आज को ब्लॉग तुम काल देखोगा तो ये मतलब परसों का दिन होली छे। और यानी अभी हमारा पछड़ पड़ी सतत बोले बोले वापस पानी चढ़ावनो जाओ पानी चढ़ावनो जाओ करे काई छे बोले वापस पानी चढ़े वाह भाई कहीं काल पानी चढ़ावने जाओ ना तो काल से तुमको रोटा भी नहीं दूंगा रोटा नहीं मिला। मैं देखो हाँ आसो छे बाहर से 8-4 दिन कहीं भी चीज वरना फिर बार नहीं होती तो आसो मतलब अब वहाँ पानी भी चढ़ाने जाऊंगा नहीं तो खूब सोको सोको 8-4 दिन चली जाऊंगा और फिर बंद हो जाऊंगा। आसो छे कई स्टाइल में मारी को पचड़ पचड़ को भी स्टाइल में मारी दो भाई जिम ना चाहिए हम भी जिमूंगा। बोले पास पानी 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 नहीं जाऊंगा अरे काई को काल से रोटा पानी होना वाह यार ऐसी बात है कहीं नहीं चल भूखे चली जाऊंगा यार 8-4 दिन जाऊंगा फिर और पछुआ नहीं जाऊंगा फिर मतलब का यार जाना चाहिए खाली मार से नहीं मतलब रेगुलर नहीं हुआ तो हूँ नहा कभी कभी नहाना का पहले तो रोटा खाई लो आज ही पिक्चर से नहीं हम भेजी रही भगवान दिल में होना भले कथई नहीं होना बाकी दिल में होना और दिल में चे मारा एक लिए जाने की जरूरत नहीं। जय श्री राम बस कोलसियम मसी लियो ये कोलसियम मसी लियो ना रेडी हुई तो तू जानू तूने जानू नहीं। हाँ भी चलूं चल। नहीं ऐसा थोड़ी होता है मेरी जान ऐसा नहीं होता। और भाई एक बिग अनाउंसमेंट 100 क्या मतलब नहीं 100 के तो हुई अपना इंस्टाग्राम पर तुम्हारी कृपा से मार पड़ी मार पड़ी भाई मार पड़ी मार पड़ी भाई मार। तुम भी जाओ पानी चढ़ाओ जल्दी जाओ जाओ तुम भी पानी रेसती थी तू तो जाओ जल्दी खड़ा हो का रोटा खाई जाना वो कहाँ चढ़ाऊं जाऊंगा यार हो यार पानी गाय को मंडे होऊंगा तो जबरदस्ती काई हो चढ़ाऊं छूट पंखो चालू कर रही चल भाई तू भी चल माई यार जबरदस्ती चढ़ाड़ी रही पानी अमराजी जबरदस्ती जानू मन में तो जानू ये देखो पर्सल भराती छोटू तो कोम धीरज भाई लड़े आवरी चली रही थी छोटू फायदा उठे रहो तो कि कह रहे हो खाई लियो ये आवता ने का पहला। तो मारी का ही नहीं जैसी वक्त सीधी। मारी गई। ओ यार मैं अब सोमवार का दिन जाऊंगा, रोज रोज मार से कहीं जवाए नहीं। सोमवार का दिन जाओ भाई, अब जाऊं पानी चढ़ाना बाबा का मालिक। अब कह रहे कि हम भी चली रहे थे, हमने हम जाऊंगा बाबा और सोमवार सोमवार जाया करूंगा। छोटो ना खाऊं, छोटो अगरबत्ती धर चला जब भी अपन कोई जानू चाहिए यार, मैं कभी मन में आया थोड़ा। अरे वो जाई नहीं रुका दे रही ला बाल्टी दी रही, वो बाल्टी भरी लाई ला। तो तुम हनुमान का भी दुई ना चढ़ा दोगे कोळसा पानी तो काई को तो काम दुई जो आदो आदो। सही बात है, तुम का देतर पानी तुम नहीं लोगे जरा सा सी। अरे अरे यार हम जातो रन राबा भैया। ये अगरबत्ती धरली छोटो, अब काड़ी धरला या काड़ी धरली अगरबत्ती धरली भर लियो लोटो, अब जाईरा चढ़ावणो। चलो छोटे मैं 20 रुपए की बोट ले आ तो 10-10 की वाटी ले आ। हाँ एक अंदर आधा आधा वाटी ले आ है 20 रुपए की अच्छे। तुम इतना पानी नहीं लोगे ना माता नाको जरा नहीं बदाम नाकी क्योंकि तो पानी और नहीं लूंगा माता नाको नहीं तू नाक नहीं। चलो अब जाओ आज तो भाई नोनी आखिरकार को भेजी दियो। भाई भी ऐसी मग मारी कुटी कुटी इनको हनुमान जी पर पानी चढ़ावना भेजा। अब आएगा छोटू ना, छोटू तो कब दौड़ी रो जाएगा। अब जवान बाकी जब मंदिर से वहाँ चढ़ाऊँ पानी हनुमान जी और भोले भगवान जी अच्छे शिवलिंग छे भाई। यो छे हनुमान जी को मंदिर, हनुमान जी भी छे और शिवलिंग भी छे। यहाँ की जगह कहते होड़े बढ़ाएगा मकर भी मालूम है कहाँ बढ़ाएगा। जय हो मालिक, जय श्री राम, जय राम। ले छोटिया नहीं आप भैया दरवाजा खोली रो ना वाह वाह देख रहे वाले। अगरबत्ती भाई भाई बोल दो तुम भी जय श्री राम। भाई महादेव की इच्छे भाई दो अवतार एक का जाए, कोई कभी पूछो सब एक और 3 अगरबत्ती लगा। हाँ घी लिया देखो 3 अगरबत्ती ले आए, एक पकड़ अंदर ला पची है भाई। 3 नहीं 2 चतौन अगरबत्ती 2 चतौन लगे दो जरा बटी ना जाऊं भाई नो नहीं तुम कमाल की चीज बता, तुम देख के खास होगा क्योंकि यहाँ बोले का अलग टाइप बड़ा गलत काग लगे दे जैसे देखो बताओ बता सरप्राइज देख लियो कितना लाख इकट्ठा करी लिया ओले गले ना बलाएगा भाई नो नहीं या होले होले बलाएगा ना बाद में एक झन्नो छे तो वो तुमको बताई दो कतर दाग जे झन्नो तुम देखी को एक नंबर छे ये जे झन्नो वो देख लो झन्नो यहाँ रह नाईजा जन आवनु है तो झन्ना में याद होले मगद लगी रही जब भी काय माम होले आई कि काय है देखान होले का होले पूछूंगा कई का चीज मार मगद माम भी नहीं आई होले का बदलाव। भाई नोनी श्री राम का दर्शन कर लिया और हनुमान जी को भी लोटा उठा चल लोटा के अंदर ही आई बड़ा गया होड़ई है अब होड़ई मकत नहीं मालूम है इना गांव में क्योंकि अभी इना साल आयल छे। अब देखा कोई कह रहा बोले कि एक यहाँ होड़ई बड़ा कहाँ की होड़ई छोटू वो होड़ई थोड़ी है। अब काय मालूम छोटू कहाँ की पता नहीं, मैंने वीडियो देखी ना अभी देखूंगा। और एक बोले कि वही गाँव में बड़ा और एक आई बड़ा। अब देखा कहाँ का बड़ा होड़ई माता। अब होड़ई खेलना हो तो जाऊँगा सीटोक का भाई और ब्लॉग में तुमको बताऊंगा कई कई करा हम तो बने रही जो है नी ब्लॉग में। और आगे भी आज भी बने रही जो ब्लॉग में। अब तो डेली आओगा भले कितो भी ब्लॉग है डेली ब्लॉग आओगा भैया। अनारू हम यहाँ होड़ई खेला ये यहाँ रुके का जो के का संगा और दोस्त तो चेनी थी यहाँ गनका गनका दे तो का जो हां भाभी का लंग लगाऊं गाना दोस्त ना बाकी तो अपना दोस्तन के साथ होली खेलनू। अरे यहाँ दोस्त तो भी होता थे कसा छे पक्कल पक्कलंग का लगा मुंडा पर बांधना मा। हां मैंने उनकी बात सुनी थी होले पर। हाँ। न कपड़ा न फाड़ा छे। हाँ। मारे कपड़ा तो फाड़ रही, कपड़ा गांव में फाड़ा को राड़ा नाले नो पर मारा आज तक नहीं फाड़ा, क्योंकि आ तो काम अलग कि तुम्हारा भाई को मतलब कहीं को हाथ टच नहीं कर सकते हमारा बिना पूछे। बस रोहित ने नीचे दी कलर लगाई दे बस, इनकी भी हिम्मत नहीं कि कपड़ा ना का फाड़ देगी। तो इनकी पिक्चर बनी दो चड्डी ना का फाड़ भाग मत। हां चड्डी ना फाड़ी ना, चड्डी ना का फाड़। आणि इनका नाम राहू दे नी नाळा हमारा भाई आई गाँव न मन तो पी पी ना ऐसा लोग पड़न नहीं होड़े जस के उनका आज पाई पूरी दुनिया में होड़े सिर्फ उनका आज पाई होय ऐसा पी पी ले आणि नाळा नम कहीं का पड़ेल तो पोरिया तो भांग पेज भाई होड़े वो तो भांग भयंकर पेज मिले जे काम डीजे वीजे लगैले। आणि वा एक बार मैंने पीली थी भाई काय पर गणपति न पर पीली थी मैंने भांग। अरे खड़ो हूँ तो नहीं खड़ो हुआ है, सो तो नहीं सोवा है, जई पड़ू वही पड़िया करूँ, असं जई करवट ले वही करवटा लिया करूँ, मतलब खतरनाक काम भाई। भांग को तो एक बार पी थी भांग मैंने, ओकर बाद पीनी गणपति ने कहीं करी थी एक काम मही में मिलेली और शक्कर वक्कर डाल दी काम अच्छी गंज की सनन की गोड़ी नाक दी ना। अब माना हेवा हेवा हम पीली पोरिया ना का उनको सब जन पेज ही कि नचाएगा नचाएगा तो माना भी ट्राई कर ली उनको भाई पियो तो सही, हम भी भांग तो 3-4 ना पी कहाँ की सब जन ने पी ली। तो फिर मैंने हेवा माइन पी, तो हेवा माई तो मतलब सब जन पी गा एक कोठी में थी, तो सब जन पी गा जो नीचे नीचे की गाड़ी थी तो वह मैंने पी। अब वह 3 गिलास पी। अरे नहीं बैठाए नहीं सोवाय कहीं दिवाय जय असो या करवटली थी या करवटली याच करूँ सतत। और भाई कई कई लींबू चटाड़े हो तो नावना गया नर्मदा में तो कई कई करे चढ़ाई आया और कई ले तुम भूली ना मत पीजो, भाग भाग के चक्कर में मत रही जो भाई नोनी। हाँ काम लगी जाएगा भाई। अभी तो रोटा तैयार छी यहाँ की जगह है, पानी छेड़े आया तो रोटा फटाक से ही कर लिया, नहीं देती हूँ वहाँ करी गई थी। हाँ रोज जाजो, सोमवार जाऊंगा भाई, सोमवार बस। पहले शनिवार जाता तो हनुमान जी का चढ़ावना कितना 5-6 शनिवार करे, कितना करे तुमने 5 शनिवार करे था। अब जाऊंगा सोमवार हर बार, बस नवाई जाना चाहिए। रोटा खा चल, रोटा दे रोटा दे रोटा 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 रोटा। जयराज भाई अब दुकान पर चलो छुटिया, गाड़ी अपनी यहाँ छे छिपला पहले मैं पेन लेन दो क्योंकि भाई ने पेरवा पेट। आज बनेल था दाल चावल अपना फेवरेट, तुम्हारा भी फेवरेट है तो बहुत सारा इनको नहीं दाल बाटी थोड़ी चाहिए, दाल चावल छे इतना खाई लिया कि अभी मारसी कोळसो भरीने पानी नहीं पीवाने और पेट ऐसा सन्नई रो दला दन ओके मार पर। बाकी भूख अभी भी नहीं मारी बूझी, मतलब पेट तो भराई को मन की शांति नहीं हुई अभी। Happy Diwali, happy Diwali, happy Diwali. आज का हैप्पी दिवाली का दिन कहीं को लंग नहीं लगाएगा लोग ना का तो हाँ। तो भाई नोनी जब भी निकलो नहीं हो, जब भी पूरा पारे रास्ता मिला वो सुन मारा भाई प्रताप भाई अरे छोटू छोटू भाई भी बाबा छोटू भाई ऐसा भयंकर चिल्ला। और दुकान पर बैठे लोनी तो जो भी मतलब छोटा छोटा पूरा पारे तो इतना ज्यादा बेंच खतरनाक मतलब कहीं होता है यार तुमका गाड़ी में उड़नी मतलब एक बस में बैठी जानी प्रताप भाई सुन मारा भाई ऐसा कर छोटू। अरे बस यो छे कि वीडियो नहीं बनाई पाता हूँ कहीं कहो नहीं मुन्ना टाइम पर वीडियो चालू रखो तुमको बताऊंगा। मतलब 3-4 बस न बन जाए पूरा पर ऐसा निकला प्रताप भाई छोटा छोटा अरे ये का इतना बड़ा विद्या विद्या वो प्रताप प्रताप अरे मन कर। हाँ एक दुकान का हमने ओपनिंग करी थी ना, जब एक भाई बच्ची जाई रोता था कहीं कि प्रताप भाई का जा छोटू। तो भाई नोनी आज और ये भाई मिलना आयल छे, कौन सा गांव से आयल छे भाई, काई नाम अपनो समझ लो सत्यम चौधरी। वाह यार तो देखो डेली ब्लॉग और इंस्टाग्राम पर बस ऐसा प्यार सपोर्ट बढ़े रख दो यार, और कही दो सब्सक्राइब कर दे। हाँ और सपोर्ट कर जो है नहीं, सपोर्ट कर जो भाई का। हाँ ये भाई कर रहा है जैसा तुम भी कर जो। मिला जाकर ब्लॉग में। तो भाई नोनी आज ये भाई मिलना आयल छे। और कहाँ से छे भैया अपन? इंदौर से छे। हम करौंदे से छे। करौंदे रोज डेली ब्लॉग देखो। हाँ वाह यार, तो बोल दो सब्सक्राइब कर दीजिए यार। भाई नोन सब्सक्राइब कर दीजिए और रोज वीडियो देखना ही जाओ नहीं। हाँ असल प्यार सपोर्ट बढ़े रखो आगे भी। तो भाई नोनी आज और ये भाई मिलना आयल छे। तो कहाँ से मिलना आयल छे भाई? डेलगांव से अंगूर। डेलगांव अंगूर से। वाह यार, तो रोज ब्लॉग देखो डेली डेली। मजा आवाज की नहीं? अरे मजा एकदम सुपर। वाह यार, तो असो प्यार सपोर्ट बने रखो नहीं आगे भी। बिल्कुल बिल्कुल। चलो मिला जाके सपोर्ट करो, लाइक करो, फॉलो करो भैया। और बोलो सब्सक्राइब जरूर कर दो। सब्सक्राइब तो कर ही नहीं जाजो। हाँ भाई नोनी यार कंगना नहीं लिया ना आप लोगों को मार करे तो भाई ये पक्को कलर आएगी। आज तो रंगीले बड़ गुंजो बड़ा ही देगा रंगीले पक्का कलर। ओ भैया जी बोल भैया थोड़ा भैया काय 20 एक आधी कम्प्लीट हुआ बताओ। मागचे 10 वाला। हाँ तो यो रही रो ना आलू काई ले आलू केनो कलर को गुड़ाल ले केनो केनो पिचकारी कर ली तो नहीं पिचकारी ने हाथ के काम दिखावानी निमाड़ी आई नहीं यो यो गुलाल ले हो कि यो गुलाल दे दियो यो बस देख। और भाई यो आरू आई गो यार दाजी यार मगर रोज परेशान करा कर। कितनी पीना है? हैं? कितनी पीना है? अरे हम पीना है जे 3 बाटल। 3 बाटल ने कच्ची की बात कर। अरे कच्ची की। कच्ची की 3 बाटल। 3 बाटल कच्ची की। है कच्ची की 3 बाटल। फिर एक तास में पीना है जे। एक तास में। हां। सुक्की पानी मिलाया नहीं, पानी मिला जरूरत नहीं है। जरूरत नहीं है तो भाई पता जान जाए वचन नहीं जाए। हां बैरूक नहीं जोड़ूं जा। हां जान जाए पर वचन नहीं जाए। तुम बैरूक नहीं जोड़ो। बैरूक नहीं जोड़ो। हां सही बात। अरे क्या अंकार होळी कशी काय मनावते? होळी कशी काय मनावते? अरे होळी यार होळी तो काल देखी जाए यार की नहीं तो दारू पीने सोई जाएगा कि रंग लगाए ना नाचत तुझे काय? अरे दारू पिवांगा। हाँ। न फगो मांगांगा। हाँ हाँ सुनिए। तो होली माता तू कसी भूली जावा। आए आए तार बिन होली नहीं देखावा। 3-3 बार एक बार नहीं 3-3 बार भले एक बार हो जब भी। एक काम बाको जे बाबा काका काय नाम काय केनू छे तेनू छे काय नाम छे? चैन सुखलाल रावत। चैन सिंह सुखलाल तीनों नाम चले नाम पोटली छाप। हाँ पोटली छाप 5-5 छाप। एक बार आई आई देख लियो बात चली रहा हवान दे रे भाट तो नहीं भैया क्या भैया भाई तरबूज अभी तो यार रोटा पानी तरबूज का दुकान पर कड़छी ले लियो और आसो खाओ मतलब एक तो आनंद आवे न मजा आवे। एक नंबर लगे जिनको मन चली रहो एक वो फेंकई बड़ बड़ मजा आ जाए खड़ा हो। भैया माथा पर मत पहना छे टोपी की। आधो काल खायो ना आधो आज हूं खाई दो भाई मजा आ जाए। सोचूं कड़छी ले लो छोटी और फिर आसो करीन खाओ अरे मजा आ जाए। हाँ दुकान पर जसो आयो और एक वीडियो। अरे भाई इन्होंने हम दुकान पर चाहिएगा भैया ना आओ। तो पहला युग नहीं जो हार कंगड़ा ना लेना नहीं पहला युग माता में चढ़ावना ओले माता चढ़ावना नहीं लेना हार कंगड़ा नहीं लाई दिया। हाँ हाँ कहीं ले छोड़ो किधर है हां भाभी का चोपड़ूंगा भैया तो जाए रो छोटो कर होले के क्या यो अब भाभी का भाभी ना हो करूंगा गुलाल के अंदर नहीं यो पक्को कलर। आज भाई काल का होली करूंगा ना भाभी गट्टी को लगाने के बहाना मुंडा का रोपड़ी दूंगा क्या भैया। और तो कल ओपरी दियो तो ना वादरी जरी नहीं तो कलर लोपन की बात ही रही नहीं। तो भाई नोनी आज बनायल छे घर कई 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 बनायल छे होळी नहीं बनायल नहीं या परमपोळी काई कवा दे कर ये काई करे का ये परमपोळी परमपोळी कहता है तो हिंदी नाम है परमपोळी। एक चना की रोटी का और वाविकन निवा रोटी मिट्टी रोटी नारू। अरे। दाल छे न प्रताप छे पर खाई नहीं रो। और रोटी है बाप रे मारो जीव सो कल्पी रो। देखो आप क्यों नहीं खाई रो यो बताओ तुमका। यो जो तरबूज देखियो नी यो पूरो हेडी हेडी खाई गो, मतलब आधो इना खाया तो ना आधो how खाई गो। या कड़छी लियो मतलब कड़छी लियो नो गपा गप खाणो असो उचके उचके मजो आई जाए भाई। आसो खाना में इतनो मजो आवे, मिठो भी लगन ना मजो आज कि नहीं। माम बिन पड़तो ने पूरो खाई जा। हाँ मालम बिन पड़तो ने पूरो खाई जावज। यो आवज जावज बोले खाई जावज आवज ना कसो काय आरु काय काय आरु काय काय बड्डे यो वो कन्ने असो कहीं कि आड़े नहीं रे आड़े रे यार कहीं का जो तो रोटा पानी खाई राज भाई। ये हम भी देखूं जरा बहुत धकाऊं कहीं भी करूं पर बाकी एक खाना जितना मान मुंह में लगे कहीं तन कवाए खाऊं। अगर एक खाई ने सोई जाऊं तो रात में 4 बार को जाऊं। भैया बाल बाटी बाल बाटी बाल बाटी बाल बाटी बाल बाटी या बाल बाटी खाऊंगा हम क्यों छुटे वाह बाला ही नहीं आई बाटी हाओ। तो भाई इन्होंने भैया भाभी सोएगा ना भी सोए ना जायरो एडिटिंग करी दी ब्लॉग की वीडियो ना जोड़ी दी क्लिप ना। अब भैया दिन निकला दी करेगा ना अपलोड करेगा ना मारा लेन देखना ही जाओ नो। काल का 7 तारीख थे तो 7 तारीख का दिन भाभी को लॉन्ग लगाऊंगा, भाभी का सुनाई नहीं रंग लगाऊंगा टीको लगाना का बहाना मुंडा पर रंग चौपड़ी दूंगा ना कहूंगा हैप्पी होली बुलाना मानो होली है। बाय बाय टाटा मिलन अगली ब्लॉग का अंदर।